ए जी, एह का ए? एह झोला ए। एमा का हे? मैं का जानों एमा का हे? एमा साड़ी हे। साड़ी हे? देखा। वाह, मस्त दिखत हे। एह तोर माँ के रूम से मिलिस हे। का कहना चाहत हस? तीजा आने वाला हे अउ तोर बहिनी भी आने वाली हे। त? माताराम ह ए साड़ी ला तोर बहिनी बर पहिली ले जुगाड़ कर डारे हे। त का होगे, एमा गलत का हे? गलत का हे? ए साड़ी ल देख के लगत हे कम से कम 1000 के साड़ी होही। अपन बेटी बहिनी बर 1000 के साड़ी, अउ मोर बर 200 के साड़ी। 200 के कहाँ वो? वो तो 199 रुपया के रहिस हे। तैं मोर माथा अउ झन खराब कर। जेन चीज खराब हे, ओला अउ का खराब करना? छी, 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 छी। कइसे तुमन ला माँ बेटा मन ला खराब भी नहीं लगे? बहू से ऐसे व्यवहार करथा, फेंकाए डराए कस रखथा, तुमन ला खराब भी नहीं लगे? अरे, तैं ज्यादा सोचत हस वो। अब माँ ह अपन बेटी बर नहीं सोचही त कोन सोचही? बहू भी तो ससुराल के बेटी होथे, त ओकर कर काबर नाइंसाफी करथा? नाइंसाफी? हव, बड़ा माँ के पक्ष लेवत हस। माँ नी सोचही त कोन सोचही कहत हस। अपन घरवाली के पक्ष लेवे तोर जुबान कट जाथे। भले तैं 5 फुट के हस, लेकिन तोर जुबान 10 फुट चलथे। अब माँ ह अपन बेटी बर कुछू करे न यार, ओला छोड़ न यार, मैं तोर कुछ कमी करत हंव का? चल, मैं तोर बर 2000 के साड़ी देवात हंव। अच्छा, एक बात बता, मोला बिहाय बर अकेला गे रहे का? यहाँ हमन सिर्फ दोनों झन रथन का? नहीं, पूरा परिवार रथन। जब पूरा परिवार रथन, त मैं सिर्फ तोर आसरा काबर करों? मैं तो सबके ख्याल रखथों, सब काम करथों, सब ला खाना खवाथों, फिर मोर करा ये भेदभाव काबर होथे? आज तोर जुबान कुछ ज्यादा ही चलत हे। यही तो, घर के बहू कुछ बोल देथे त जुबान चलाथे, वही बेटी बोल देथे त। तीजा आने वाला हे, चल तोला तोर मइके छोड़ देथंव। माँ, ए माँ, माँ। अरे बेटी, आ गेस ओ? पाँव परत हँव माँ। खुश रह बेटी, खुश रह। दमांद बाबू कहाँ हे? ओला काम रहिस त बाहर छोड़ के निकल गे। अच्छा, ले चल बइठ त। ले बने करे, जल्दी आ गेस त रोटी पीठा बनाए म मदद कर देबे। वाह, यहाँ मैं आराम करे आए हँव, जबरन के काम झन जोर। भाभी ला करवा लेबे सब काम ला। ओ गलियार के नाम मत ले, अलाल। घूमे घामे ले फुर्सत मिलही, त तो घर के काम करही। अभी तोर भैया दोनों गए हे, कहाँ पता नहीं। माँ चल तो, मोला तीजा के साड़ी देवा दे ओ बढ़िया सा। चल, तोर बर एक नंबर साड़ी लुहूँ मैं, हाँ। चल। भैया, मोर बेटी बर एक नंबर साड़ी दिखा, एकदम बढ़िया वाला, सस्ता अउ महंगा मत देखबे। हाँ दीदी, अभी देखा देथंव। ये देखा। माँ, मोला ये पसंद आ गे। ये कत्ता के भैया? ना के? 2000। पैक कर दे। अउ सुन ना भैया, 150-200 वाला साड़ी मोर बहू बा सस्ता अउ दिखा दे, करम फुटही बा। मस्त मस्त साड़ी रहिस हे ना। आज बढ़िया बढ़िया साड़ी लेवा गे ना बेटी, तोर शौक पूरा होगे ना? हाँ माँ, पर मैं एक बात सोचत रहेन, तैं मोर बर 2000 के साड़ी लेहे अउ भौजी बर 200 के साड़ी, काबर? ता का ओ बेंदरी टूरी तको बा 2000 के साड़ी लहा? काम के ना काज के, दुश्मन अनाज के। ऐसे काबर बोलत हस? घर के सब काम ला तो करथे। आखिर वो ह भी तो मोर जैसे मइके ला छोड़ के ससुराल आए हे। तोर मा अउ ओकर मा बहुत अंतर हे बेटी। तैं कहाँ समझदार अउ बड़े घर के बेटी, अउ वो कहाँ गंवार बनिहार के टूरी। त एक बात बता माँ, तैं अपन बहू ला अपन बेटी समान काबर नइ मानस? वाह, जब वो ह मोला अपन माँ समान मानही, त तो मैं ओला अपन बेटी समान मानहूँ। कैसे? देख, जैसे तैं हस, तैं मोला कतना मया करथस, तैं जब भी इहाँ आथस, मोर कतना सेवा करथस। तैं कहूँ बाहर जाथस, त मोर बर कुछ न कुछ तैं ला देथस। अभी मोर गोड़ पीड़ा उठे रिहिसे, त कहाँ बैद करा ले तैं मोर बर तेल लेके आ रहे। मोला कतना आराम मिलिस, जबकि मोर बहू मोला पीड़ा म रोज कलरत देखथे, तभो ले मुंह घुमा के रेंग देथे। अब तैं बता, ओला बेटी के दर्जा कैसे दों? सही कहे। चंपा, कहाँ हस वो? लेवाय आए हंव वो। अरे आनंद बेटा। पाँव परत हंव माँ। खुश रह बेटा, लेहे आए हस का बेटा? हव माँ। तुमन कब आ गेव? बिहान बिहान ले। आनंद बेटा, चंपा ला थोड़ा दिन अउ रुकेन दे ना। हाँ माँ, बिल्कुल। अगर चंपा के रुके के मन होही, त रुक जावय, ओमा का हे? हाँ, सोचत हंव थोड़ा दिन अउ रुक जात हंव, अउ सोचत हंव थोड़ा दिन तहूँ ला रोक लेत हंव। मोला? हाँ, सही तो कहाथे बेटा, तहूँ थोड़ा दिन रुक जा। हाँ जी, तहूँ रुक जा, फिर साथे में वापस जाबो। ठीक हे, जैसे तोर इच्छा। लेवा, तुमन गोठियावा, मैं तुमन बर तीजा के ठेठरी खुरमी लेके आत हंव। हाँ। हैं? अउ तीजा कैसे मनाए? मस्त मनाएन, अपन घर में तो अच्छा ही मनाबो, तुंहर घर कस थोड़ी ना। अच्छा। ये तीजा में एक बात सीखे ला मिलिस हे। का? बहू बन के रबे त बेटी नी बन सकस, अउ सास बन के रबे त माँ नी बन सकस। समझदार हो गे हस तैं। खुशहाल घर के लिए सास अउ बहू दोनों झन ला समझदारी दिखा के माँ अउ बेटी बनना पड़थे।